जय जगन्नाथ जय जगन्नाथ जय जगन्नाथ। अष्टाविंश अध्याय स्त्री चिंता जोगे पुरंजन विदर्भे पाई स्त्री जन्म मुक्ति लाभ कला शेषे एहि चरित अष्टाविंशे मैत्रेय उवाच तदन्ते शुण हे विदुर से पुरंजनर विचार नारद कहती वचन एबे कहिबा वीर शुण जवन अधिपति जई ताहार नाम भय कही सैन्यादि व्याधि गणे तार संगते थांती निरंतर प्रज्वर काल कन्या बेनी एहाकू राजा संगे घेनी ए सर्वे संगते चलती से दिगे विजय नृपति से कदिने नृपवर संगते सैन्य जराज्वर मोहि जे भ्रमण करती देखिला काल कर्म गीति से पुरे थिला पुरंजन ता बेगे बेढ़िला जवन जे किछि पृथ्वी रे वैभोग सकल से पुरे संजोग से पुरे द्वारी वृद्ध होई निर्भरे पुर जगी थाई ए पंचभूते देह जेते ताकू न छाड़े कदाचिते ब्रह्मांड मध्य देह बई ताकू जीर्णता के नहीं ब्रह्मादि सुर मुनि देवा बये करती ताकू सेवा ताकू जीर्णता जे बाजन निश्चिंत रहे निज स्थान जबने से पुर नासिले से पुरे पुरंजन थिले से काल कन्या संगे थिला से पुरे सत्वरे पशिला बळे से कला बई भोग कांति बल बीर्ज संजोग से नारी जागे स्परसई पानी उठी न पारई अग्रे से नारी प्रवेशिला जेते जवन बल थिला सर्वे से पुर मार्गे गले प्रवेशी पुर विनाशिले पुर उजाड़े भय करी से पुरंजन दंडधारी बहुत संताप से कला निर्बले स्थगिते रहिला से राजा क्रोधे अभिमानी देखिला सुकुटुंब हानि स्नेहानुबंधन छाड़ई आकुले संतापे सोचई से काल कन्या आसी बेगे राजा को कोल कला सोगे तार स्पर से महाराये होइला नष्ट कांति काये कृपण विषय राजन होइला ता संग पाइन प्रज्ञा जे हेला तार नाश सगने छाड़ई निश्वास जवन गंधर्वे पशिले राजार संपद लुटिले से पूरा क्षीण देखि तार पुत्रादि छाड़िले आदर आत्मीय लोक जेते तही देखिला पूर्व स्नेह नाई ता पत्नी ठारे जेते प्रीति देखिला अस्नेह नीति आत्मा को जराग्रस्त कला पंचाल विषयता गला दूरत चिंता पाई राय न देखे तरिबा उपाय से कन्या स्पर से निर्बल एकांत जुरे मई पाल निर्बल देखि निज देह छाड़िला पुत्र आदि स्नेह सपर लोक चिंता गला से काल कन्या
କଲା ସେ ପୁର ଛାଡ଼ିବାରେ ମନ ରୋଦନ କରେ ଅନୁକ୍ଷଣ ନ ପାରେ ସହି ଦୁଃଖ ଗୋର ସେ ନିଶ୍ଚୟ ଛାଡ଼ିବ ଶରୀର ପ୍ରମତା ହେଲା ନିଜ ମତି ଅତୁରେ ବାଳଇ ନୃପତି ବୟର ଅଗ୍ରଜ ପ୍ରଜ୍ୱର ଆଚ୍ଛାଦି ରହିଲା ସେ ପୁର ଏ ସର୍ବେ ପୁର ମାର୍ଗେ ରହି ପ୍ରଚଣ୍ଡ ତେଜେ କୋପ ବହି ସ୍ନାନ ତ୍ରାର ପ୍ରିୟର୍ତେ ସେ ପୁର ଦଇ ଲାତୁରିତେ ପୁର ଦହନ ଯହୁଁ ହେଲା ସେ ରାଜା ମୋହା ଭୟ କଲା ସେ ପୁରବାସୀ ଯେତେ ଥିଲେ ସବଏ ସକଳେ କମ୍ପିଲେ ଯବନପୁରେ ଦେଲେ ଦହି କାଳ କନ୍ୟାର ପଛେ ରହି ସବଏ ନ ପାରନ୍ତି ଯାଇ ଦୁଃଖେ ରନ୍ଦନ୍ତି ଛନ୍ନ ହୋଇ ଯବନପୁର ନେଲେ ବେଗେ ସେ କାଳ କନ୍ୟା ଜ୍ଞାନୀ ସଙ୍ଗେ ଭୟର ଅଗ୍ରଜ ପ୍ରଜ୍ୱର ପୁର ନାସିଲା ବେଗେ ତାର ଦେଖିଣ ବିଷାଦେ ନୃପତି ରୋଦନ କଲା ଭୟେ ଅତି ବହୁତ କଷ୍ଟେ ସେ ରାଜନ ପୁର ଛାଡ଼ିତେ କଲା ମନ ଯେ ସନେ ବୃକ୍ଷ କୋଟେ ହୋଇ ଅନଳ ତେଜେ ତାପ ଦଇ ସେ ଯେନେ ସେ ସ୍ଥାନ ଉପେକ୍ଷି ରହେ ଅତ୍ୟନ୍ତ ମନେ ଦୁଃଖୀ te sone chadini japuri se raja बहु चिंता करिम हस्त चरण न चलिला पौरस गंधर्व हरिला जवन शत्रु व्याधि रूपे कंठ निरद कला कोपे मूढ़ दुर्मति से राजन हृदय न छाड़ी जीवन न छाड़ी पारे स्नेह चिते रात्र दिवस भाले नित्य ए मोर पुत्र कन्या जेते मो बिना बंचिबे के मते जामाता बंधु परिषद अपरे गृहादि संपद मुएबे पूरे प्रते जिले ए सर्वे नवर्तिबे बले सपत्नी सहिते राजन अनेक करती रोदन मुएबे निश्चय मरिबी ए बहु दुख न सहिबी मोर भावे कामिनी बालिब सुकुटुम्ब ज्ञानी बालके होइबे अनाथ ता देखी रोदिब बहुत स्त्री प्राण गुणमणि मो बिनु नसीब तरुणी स्नान भोजन मुन कले एराणी न करे विकले यार गुण अछि जेते मुकई पारिबई केते से मोर क्रोध काल जानी ज्ञान प्रबोधे मो तरुणी
ମୁଗାଳି ରୋଷେ ଦେଇ ଯେବେ ସବ ଇଏ ଚିତ୍ତର ଏତେବେ ମୋର ପ୍ରବାସେ ଏ ସୁନ୍ଦରୀ ବିରହ ଦୁଃଖେ ନିତ୍ୟ ଜୁରି ଏ ଗୃହ ଧର୍ମ ନ କରିବ ବ୍ୟାକୁଳେ ଚିନ୍ତାରେ ମଜିବ ଏ ପୁତ୍ର କନ୍ୟା ନ ଚାହିଁବ ମୋ ଅନ୍ତେ ଅବଶ୍ୟ ମରିବ ଏ ପୁତ୍ର କନ୍ୟା ମାତୃହୀନେ ଦୁଃଖିତ ଏବେ ଆଶ୍ରେ ବିନେ ମୋ ଅନ୍ତେ ସର୍ବେ ମରିବେ କି ପାବ କିବେ କାହିଁ ଥିବେ ସମୁଦ୍ର ମଧ୍ୟ ଯେନେ ନାବ ଭଗ୍ନେ ନ ସନ୍ତି ପ୍ରାଣୀ ସର୍ବ ତେସନେ ସର୍ବେ ମରିବେ ଆଜ ଏ କେହି ନ ବର୍ତ୍ତିବେ ଏମତେ ଅଜ୍ଞାନ ବୁଦ୍ଧିରେ ସେ ରାଜା ବହୁ ଶୋକ କରେ ଏମନ୍ତେ ବାଳନ୍ତେ ରାଜନ କାଳ ହୋଇଲା ଅବସାନ ରାଜାକୁ ଧରି ନେବା ପାଇଁ ଭୟ ମିଳିଲା ବେଗେ ହୋଇ ପଶୁର ପ୍ରାୟ ବନ୍ଦୀ କଲା ତକ୍ଷଣେ ପ୍ରବୋଧ ତେଜିଲା ଧରିଣ ଯବନଙ୍କ ବଳେ ଆପଣା ସ୍ଥାନକୁ ସେ ନେଲେ ତା ଅନୁଚର ଯେତେ ଥିଲେ ଜଣେ ସପକ୍ଷ ନୋହିଲେ ସେ ସର୍ବେ ଆକୁଳେ ଶୋଚନ୍ତି ରାଜାଙ୍କୁ ସୁମରି କାନ୍ଦନ୍ତି ଦ୍ୱାରେ ଯେ ଥିଲା ବୃଦ୍ଧ ଓହି ତକ୍ଷଣେ ଛାଡ଼ି ଅଗ୍ରେସେଇ ସେ ରାଜା ସଙ୍ଗତେ ଗୋମିଲା ତା ଅନ୍ତପୁର ନଷ୍ଟ ଗଲା ଯବନ ବଳ ବଳବନ୍ତେ ରାଜାକୁ ଧରି ଓଟାରନ୍ତେ ଅତି ବ୍ୟାକୁଳେ ସେ ରାଜନ ରୋଦନ କରେ ଉଚ୍ଚ ସ୍ୱନ ମୃତ୍ୟୁ ଦଣ୍ଡେ ତା ପୀଡ଼େ ଦେଇ ସେ ଦୁଃଖ କେ ବାପାରେ ସଇ ଯେସନେ ସୁଚି ଇନ୍ଦ୍ର ରନ୍ଧ୍ର ଗତେ ମତ ବାରଣ ଉଛୁଡ଼ନ୍ତେ ତେସନେ ପୀଡ଼ିତ ଶରୀର ଦୁଃଖ ଦୁଃଖ ମୃତ୍ୟୁ ଘୋର ସେ ରାଜା ଅଜ୍ଞାନ ହୋଇଲା ବଳେ ଶ୍ରୀ ହରି ନ ଚିନ୍ତିଲା ତାଙ୍କୁ ନ ବଜିଲା ଯେଣୁ ଏ ମୃତ୍ୟୁ ବୟ ଦଣ୍ଡ ତେଣୁ ଯଜ୍ଞାନ୍ତି ପୂର୍ବ କର୍ମ ଯେତେ ରକ୍ଷଣେ ନୋଇଲେ ସମସ୍ତେ ସେ କାମ୍ୟ କର୍ମେ ଯଜ୍ଞ କରି ଅନେକ ପଶୁ ଥିଲା ମାରି ନିର୍ଦ୍ଦୋଷ ଜୀବଙ୍କୁ ରାଜନ ଯଜ୍ଞ ବଦିଲା ପ୍ରତିଦିନ ସେ ରୋଷ ମନେ ଧରିଥିଲେ ତକ୍ଷଣେ ରାଜାକୁ ଭେଟିଲେ ବେଗେ ବେଡ଼ିଲେ ପଶୁଗଣ କୁଠାର କଲେ ପ୍ରହାରଣ ନାନାଦି ତୀକ୍ଷ୍ଣ ଶସ୍ତ୍ର ଧରି କାଟନ୍ତି ସେ ଦୁଃଖ ସୁମରି ତୁଳା ପ୍ରମାଣେ ଅବଶେଷେ ସେ ପଶୁ ଗଣେ ଦନ୍ତେ ରୋଷେ ଭକ୍ଷନ୍ତି ଅସ୍ଥି ଶେଷ ଯାଏ ନିର୍ଭୟ ଚିତ୍ତେ ସେ ନିର୍ଭୟେ ଦୁଃସହ ଦୁଃଖ ପୀଡ଼ା ଯେତେ ସହଇ କର୍ମର ଆୟତେ ଯେଣୁ ସେ କୁସଙ୍ଗେ ରାଜନ ପଡ଼ି ବିଷୟ ଦୋନ୍ଦେକ୍ଷିଣ ହରିଚରଣେ ନ ଭଜିଲା ସେ ଘେନି କଷ୍ଟ ଲୋଭିଲା ପଡ଼ିଲା ଅନ୍ଧତମ ଘୋରେ
କିଛି ନ ସ୍ଫୁରେ ତା ମନରେ। କୃଷ୍ଣ ଭାବେ ମୂଢ଼ମତି ଏଣୁ ଦୁରନ୍ତ ମ୍ଲେଚ୍ଛ ଗତି। ନରକେ ବହୁ ସମ୍ବତ୍ସର ଭୋଗ ସେ କଲାନୁ ପବର। ପୀଡ଼ିତ କର୍ମର ବସେ ସେ ପୂର୍ବ କର୍ମ ପାପ ଦୋଷେ। ଏମନ୍ତେ ନାନା ଦୁଃଖେ ପଡ଼ି ଯେଣୁ ସ୍ୱଧର୍ମ ମାର୍ଗ ହୁଡ଼ି। ଈଶ୍ୱର ବାକ୍ୟ ବେଦ ବାଣୀ ଅଜ୍ଞାନ ତେଜିଲା ନ ଜାଣି। ସେ ପାପ ଅତେ ଜନ୍ମ ତାର ବିଦର୍ଭ ରାଜାର ମନ୍ଦିର। ସେ ରାଜା ମରଣ ସମୟେ ସ୍ତ୍ରୀ ସଙ୍ଗ ଭାବିଲା ହୃଦୟେ। ତେଣୁ ସେ ପ୍ରମଦା ହୋଇଲା ପୁରୁଷ ଅଙ୍ଗ ପ୍ରତ୍ୟଜିଲା। ସେ ପତିବ୍ରତା ସଙ୍ଗ ଫଳେ ଜନ୍ମ ଲଭିଲା ସାଧୁ କୂଳେ। ତେଣୁ ସେ ସାଧୁ ସଙ୍ଗେ ପୁଣି ଜ୍ଞାନ ଭକ୍ତି ପରିମାଣି। ବିଦର୍ଭ ମନ୍ଦିରେ ସୁନ୍ଦରୀ ଜନ୍ମ ଲଭିଲା ଦେହ ଧରି। ମଳୟ ଧ୍ୱଜ ନାମେ ରାଜା ସେ ବୈଷ୍ଣବ ମହାତେଜା। କନ୍ୟାର ରୂପ ଗୁଣ ଶୁଣି ଚିତେ କଳ୍ପିଲା ନୂପମଣି। ସେ ସୈନ୍ୟ ସାମନ୍ତ ସାଜିଲା ବିଦର୍ଭ ଦେଶେ ବିଜେ କଲା। ସେ ରାଜା ସଙ୍ଗତେ ରାଜନ ଯୁଦ୍ଧ ଜିଣିଲା ରାଜଧନ। ବଳେ ହରିଲା ତା ଦୁଲଣୀ ବିବାହ କଲା ନୂପମଣି। ମଳୟ ଧ୍ୱଜ ନୂପବର ଦ୍ରାବିଡ଼ ଦେଶେ ଅଧିକାର। ସେ ପତ୍ନୀ ଗର୍ଭଗତେ ତାର କନ୍ୟାଏ ଜନ୍ମିଲା ସୁନ୍ଦର। ଶ୍ରୀକୃଷ୍ଣ ସେବା ରୁଚି ନାମ ତା ନାମ ଦେଲା ସେ ରାଜନ। ଶପଥ ତନୟ ଅନ୍ତରେ ଜନ୍ମିଲେ ସେ ନାରୀ ଉଦରେ। ଶ୍ରବଣେ କୀର୍ତ୍ତନ ଯେ ଆଦି ଯେ ସତ ନାମେ ଭକ୍ତି ସିଦ୍ଧି। ଏଣୁ ଅନେକ ତାଙ୍କର ଅର୍ବୁଦ କୁମାର। ବଂଶର ସଂଖ୍ୟା ତାନ ପାଇ ଅସଂଖ୍ୟ ଅପ୍ରମିତ ହୋଇ। ସେ ମନ୍ୱନ୍ତର ଭୋଗ କଲେ ଆନନ୍ଦେ କୃଷ୍ଣଙ୍କୁ ଭଜିଲେ। ମଳୟ ଧ୍ୱଜର ଦୁହିତା ସେ ଜ୍ଞାନବତୀ ଧ୍ରୁବ ବ୍ରତା। ଅଗସ୍ତି ତାରେ ବିବାହେଲେ ତା ଗର୍ଭେ ଦୃଢ଼ ଚ୍ୟୁତ ହେଲେ। ମଳୟ ଧ୍ୱଜ ରାଜ ଋଷି ପୁତ୍ରଙ୍କୁ ଡକାଇଲେ ବସି। ବିଭାଗ କରି ରାଜଖଣ୍ଡ ପୁତ୍ରକୁ ଦେଲେ ଛତ୍ର ଦଣ୍ଡ। କୃଷ୍ଣ ଭଜନେ ନର ସାଇ ରହିଲେ କୁଳାଚଳେ ଯାଇ। ତାର ବୈଦର୍ଭା ନାମେ କାୟା ଛାଡ଼ିଣ ଗୃହ ସୁତ ମାୟା। ସେ ରାଜା ପଛେ ଗୋଡ଼ାଇଲା ସୁଧାଂଶୁ ପଛେ ଶୋଭା ଗଲା। ସେ କୁଳାଚଳ ଗିରିବର ସକଳ
तीर्थंक मंदिर तीर्थंक नाम एका एका क्षेत्रम पर्णा बोट दका अपरे चंद्र बर्षा नाम ए आदि पुण्य तीर्थ धाम कृष्ण भक्ति शुद्ध पाने तपवाचरी शुद्ध मने से पुण्य तीर्थ जल नीति स्नानादि कर्म जे करती तुरंत बायंत मल से जले ओइला निर्मल तपसाधने अतिरेक भक्षिण फलमूल शाक पुष्पक मल पत्र जल तृणादि सज्जारे निश्चल कठोर तप आचरिला शरीर तपे सुखाइला शीत उष्णादि त्रय ताप क्षुधा पासाते जीवूप दुख सुखादि समतारे शोक हरस एक करे सर्व जिनिस राजन निर्मल प्रकाशिला मन मित्र समतार लाभ लाभ एकाकार एरूपे घोर तप कले ब्रह्मरे आत्मा निरोपिले मन पवन बस करी दुर्जय इंद्रिय निबारी दृढ़ आसने नूपवर स्थाणु समाने ओ स्थिर सतेवर सभेद मते निश्चले बसी सतेवर सदेव माने निश्चल बसी जोग ध्याने श्री वासुदेव करिरति देह विषय न जानती आत्मा को आत्मा रे देखिले आनंद सागरे बुड़िले से आत्मा व्यापित सकल नगेने विषय जंजाल निश्चय जानिले मिथ्या बये ए सर्व स्वप्न बस्ता प्राय जैसने स्वप्ने न देखई आपना सिर छेद होई प्रत्यक्ष मणे ता सत्य अज्ञान ब्रह्मे मोहि चित तही आत्मार लिप्ति नाही ए रूपे आत्मा सर्वदेई जय हरि गुरु भगवान अहीन थिले दीप ज्ञान से ज्ञान दीक्षा दीप पाई देखिले सर्वे आत्मा से ही ब्रह्म को आत्मा रे देखिले आत्मा को ब्रह्मे निरोपिले जे किछि वेद बुद्धि थिला से सर्व अज्ञान खंडिला ए रूपे छाड़ी कले बर से जग बले जोगेश्वर निश्चल जोगासने राये दिशंति ध्याने थिला प्राय विदर्भ सुता पतिव्रता छाड़ी विषय भोग चिंता खंडी अंबर परिधान बेणी प्रबंध के समान पति समीपे बसिताई देखते अति शोभा पाई जैसने अग्नि शिखाई न से रूपे दिशंति राजन राजा होइले मृत्युगत रानी की नहिला विदित सुस्थिर आसने नृपति सेबारे रानी न जानती स्वामी चरणे हस्त देई उष्णता भाव न जानई देखिले प्राण नाई दे
ରାଣୀ ଅଜ୍ଞାନ ଶୋକ ମୋହେ କୁରଙ୍ଗୀ ଯୁତ ସଙ୍ଗଇନେ ଏକାକୀ ବାଳଇ ଯେସନେ তেসনে রানী ছন্ন হই দুঃখে সে রোদন করই নিকটে জ্ঞাতি বন্ধুজন ন দেখি অতি ভয়েছন হৃদয় বিচিত্র বিলাপে সে গোর বনে মনস্তাপে উঠয়ে নৃপতি কেশরী এ ঘোর নিদ্রা পরিহরি ক্ষত্রিয় ধর্ম এ নুই শত্রু শিবে নিন্দা বহি এ যে দুর্জয় শোক মোর বনাত বেগে দূর কর উদদি মেখলায় মহি দুষ্ট নাসিবে কোপবই প্রজায়ে ওইবে নিরেখ আশ্রয় ন পাই বিমুখ রাজত্ব ধর্ম এ তুম্বর আরত জন দুঃখ হরম এমতে অতি মনস্তাপে হৃদয় উচ্চে সে বিলাপে এ মূঢ় দারুণ রাজন ন যাই রহিছি অজ্ঞান তা অশ্রু উদক নির্জরে নয়নু পড়ই ভূমিরে হিমাদ্রি শিকে চন্দ্র জেনে তা মুখ পঙ্কজ তেসনে কুচ অম্বর দৌত করি জনে সবিত সুর বারি এ রূপে চিন্তা ন বগরে সে রাণী বুড়িলা নির্ভরে এমতে পতি পাদে পড়ি হৃদয় শিরে করতাড়ি সে রাণী করন্তে রোদন দিন হইলা অবসান এ বন গোরে সঙ্গ নাই রোদন কাଳ এ নুই এমন্ত সদিরে তরুণী শুষ্ক ইন্ধন বনুয়াণী চিতা সংযোগী বেগবন্তে সে বনে নির্জরে কান্তে স্বামী কি তইনি বেশিলা বিধানে মুখাগ্নি সে দেলাম অনুগমনে ଯିବା ପାଇଁ ବସିଲା ସ୍ୱାମୀ ପଦ ଧ୍ୟାଇ ଅନଳ କରି ପ୍ରଦକ୍ଷିଣ ସେ ତହିଁ ପଡ଼ନ୍ତେ ଡେଇଣ ତକ୍ଷଣ ବିପ୍ରେକ ମିଳିଲେ ସେ ତାର ପୂର୍ବେ ସକାତିଲେ ସେ ତାର ହସ୍ତ ବେଗେ ଧରି କହେ ପ୍ରବୋଧି ଶାନ୍ତ କରି ବ୍ରାହ୍ମଣ ଉବାଚ सुन सुंदरी मनोहारी के तुम्बे अटका नारी एक शयन तोर कति कापाई बिलापू जुबती सुमरी कांदु जार पाई से तोर दुख नगे नई तुझे बिलापू विचारे ए तोर स्नेह छाड़ी दूरे गमिला निज कर्म बसे तोते उपेक्षिब न देशे तू ताहा न बुझु सुंदरी बियते मनु मरु शोक करी जे पति होइथिला तार से जीव आत्मा अंश मोर जेणु तू आत्मा न चिन्हिलु एणु अज्ञाने निमजिलु
मु पूर्व सखाटी तोर तू जीव आत्मा अटु मोर आपना सखा न चिन्हिलु तो आत्मा आपे न बुझिलु तू मते छाड़ी एक करी अइलु मृत्यु भय पुरी ए भूमि बही भोग कलु एणु मो संग तू तेजिलु तू आंबे एक बेनियस एमान सरबरे बास एवेनी अंश हंस होई से गृह छाड़ी न जाई सहस्र जुग परिजन्ते मानसे रहिलु एकान्ते तू मते छाड़ी न सेठारे ओइलु ए मई भोगरे प्रवेश ए मर्त्य मंडले देखी ओइलु दिव्य स्थले ऐसे पूरे एक नारी तिला से तोर मन बंदी कला ताब से नोहे तो आयत मिथ्या विलासे प्रेम चित से नग्र पंच उपवन से नव द्वारे सुशोभन तई से एक द्वार पाल से त्रय कोष्ठरे विशाल अपरे अच्छी कूल सट बसाई बले पंचहाट पंच जे प्रकार प्रकृति एक नारी रूपवती ए पंच इंद्रिय विषय आराम तही रे निश्चय एक प्राण तही द्वारी से नव द्वार रक्षाकारी पृथ्वी आपते जमान एका से ताहार सदन ज्ञान इंद्रिय पंच मन तही रे सटकुल जान ए क्रिया शक्ति तही आट पंच विषय तही बाट प्रकृति पंचविंश गुण ए रूपे से आट वियाण ए पाप पुण्य कर्म दुई क्रय विक्रय तही होई से आट स्वरी बुद्धि तिला से तोर मन बंदी कला तू भोग कलु ताकु तही मते तू संपादिलु नाही एकांते नारी संग कलु ए पाप दशा तू लभिलु नहु तू विदर्भ दुहित ए वीर नहे तोर कांत नहु तू पुरंजनीपति जा लागी तोर ए दुर्गति मुकरी अछि एहु माया पुरुष प्रकृति रे काया छाड़ ए माया मोहमती आंबे बेनिहंस संगति ए तुम्ब आंब नोए बिन ए बेनी एक करी चिन्ह जेबा पंडित ज्ञानमती एवेनी वेदन करती अज्ञाने ज्ञान धर्म भेद अविद्या विद्यार खेद जने मुकुर देखे देई एकई अंगे दिशे दुई मुकुर नथिले न दिशे हेमंत ए वेद विशेषे नारद कहन्ति सदाये शुण प्राचीन नूपराय ए जे आध्यात्म्य दिव्यज्ञान कहिलु पर
क्षबादेन परक्षबाद प्रिय हरि एणु जे कही लुचा दूरी चतुर्थ स्कंदे भागवत ए पुरंजन रचरित ए अष्टविंशति अध्याय प्राकृत भाषा ए प्रकारे ए आश्रवणे प्राणीकर खंडिबा बहु दुख घोर संत चरणे देचित वर्णहि विप्र जगन्नाथ इति श्रीमद्भागवते महापुराणे पारमांस्यां संहितायां चतुर्थस्कन्धे पुरंजनोपाख्यानं नाम अष्टाविंशोऽध्याय आसंता काली 29 अध्याय भीमस्यापि रणे भंगो मुनेरेऽपि मतिभ्रम जध्यं सुधामसुधाम्बां मम दोष न विद्यते। जय जगन्नाथ जय जगन्नाथ जय जगन्नाथ।